भाई, भाई सुरेश। आया। हाँ, क्या हो गया? अरे, क्या बात है? तू क्यों झाड़ू मारण लाग री, वा कित गई? झाड़ू मारूंगी मैं, आगे आगे देखिए तू और के के करवावैगी तेरी लुगाई। देख ले, छात पे भेजी थी कपड़े तारण खातर, इब लग नी आई सै। अर सबेरे सबेरे ये काम माथे लागेंगे मेरे तो। इब आज तो झाड़ू मरवाण लाग रही है, काल नै नू भी कहैगी बासण धो दे मेरे। तो तन्नै करणा जरूरी है के? मुंह पे मारा, फिर तो काम की कही है। अरे तो मैं और के करूं, मजबूरी में करणा पड़ण लाग रहा है। मजबूरी नै फांसी दे है तेरे। उठ पै दिया कर, दो उठ दी कर, दो सोण दी कर। फोन तै फुर्सत मिलेगी तो ए उठ पै मारूंगी। बेरा ना किसके गेला चोंच लड़ांदी होगी छात पे, इतनी देर होगी। इसकी चोंच मैं लड़वाऊंगा, बाकी गलती इसकी कोनी। दो चार दिन में सर्विस हो जा नै तो सीधी सीधी रह है या। और आज मैं देखूं इसनै, धर इस झाड़ू नै, और आजा मेरे गेला। फेंक दे भी इसनै। ठीक सै भाई, चाल। मैं बनाऊंगा आज प्रधान। तेरे तै काम के भेज्या था और लाग के करण रही है तू रे? कपड़े तारण आई थी। कित सैं फिर कपड़े? ये मैंने तार के धर दिए, ये उरे बेडशीट बिछाऊं थी। या बिछाणी जरूरी थी, अक घर के और काम जरूरी थे? या छोरी झाड़ू मारै, शर्म कोनी आवै तन्नै? झाड़ू तो मैं मारूं थी जी, सोनिया ती तो मन्नै कही भी कोनी। देख ले। जबान और लड़ाण लाग रही है। हाँ। अर वा मेरी माँ घेर में काम करण जावै, शर्म कोनी आवै तन्नै? माँ के घेर में चली। जबान मत लड़ावै। काम में हाथ चलाया कर, जितनी तेरी जबान चालै है। मन्नै इसी के गलती कर दी? अरे मेरे पे इल्जाम टेकणा छोड़ दे, समझ आगी? मन्नै बेरा सै तू किन लक्षणां पे चालै है। फोन में लाग रही थी भाई या। ना जी। किस गेल बतलावै थी, या बता मन्नै तू। अच्छा, अच्छा टेक इसके। किस गेल बतलावै थी? अच्छा टेक इसके। नू ना मानै या। हाँ, गलती सारी मेरी है। जै तन्नै पाँच चार दिन में खुराक देंदा रहूं ना, तू सीधी रह। भाई, या नू ना मानै, इसका अच्छी से देख। अरे, क्या कर रही है बेशरम में? क्यों मार रहा है भाभी के? अच्छा, मारण ते भी गए। लक्षण जिसे सैं ना, इसका सिर फोड़ कर बिठा दे आराम तै। मेरी बात सुणे सुरेश, ठीक नहीं कर रहा तू। और तू है पूरे पड़ी बिना बात भैंस सी। ओ! का हो रही म्हारा घर का? मेरी बात सुण ले, तेरे भरोसे ना पड़ी, इसका भाई और बाबू जीवैं नहीं बे। तो फिर इसका आड़ै के काम सै, अपणे सुसराड़ क्यों जाणा है? देख ले, तन्नै बड़ी मेर है इसकी, के बात है, के लागै है तेरी? इसके ऊपर तू झूठे इल्जाम लगावै है, हैं? देखिए सुरेश। अर भाई नै भड़कावै। झूठे इल्जाम क्यां के लगा दिए? मेरी भाण झूठ बोलेगी के बे? अच्छा, हरिश्चंद्र की औलाद सै क्या? देख ले। तू भाई रहण दे, जिसी लाइन अब तू चल रही है ना, अच्छी अब बात नहीं तेरी। तू जान है। थोड़ी तो आंगली नीचे करके बात करया कर, समझ गया? बड्डी सै तेरे तै। फिर बड्डी है तो नू घर पड़वाओगी? के घर पड़वा दिया? सही ए तो कही सै, मैं मारूं थी झाड़ू, के गलत कह दी? ऊपर आके आड़ै फोन पे लाग रही थी। फोन तो मेरे धोरै है भी कोनी सोनिया। सोनिया। लाग रही थी फोन पे। सोनिया, शर्म कर ले थोड़ी बहुत। अरे तन्नै कितनी बार समझाऊं तन्नै? जान है तू, समझ रही हूँ मैं। छोरी नै किमे नहीं कह देगा। अर नीचे जाके काम कर ले और घेर में चली जाइए। मेरी बात सुन, भाभी के ऊपर हाथ नहीं उठाओगा, ठीक सै ना? अरे जा भाभी के चमचे, जा। देख लिया सोनिया, इससे के धरने पड़ेंगे किसे दिन दो चार, जब सूधा होगा यो। भाई, जो बात सही सै, उसनै सही कहूंगा, और जो गलत सै, उसनै गलत कहूंगा। इसका मतलब तो हम गलत सां, एकली वा ठीक है। ओ भाभी के वकील, घणी वकालत करण नै तो रहण दे उसकी, अर जा दफा हो जा आड़े तै, नहीं बता दूंगी तन्नै भी आड़े। जुबान चलावै घणी। अन लक्षणां ते तो उरै पड़ी सै, समझी? क्यों पड़ी है? अपणे घरां रहण आ रही है। हाँ। फिर ब्याह पाछै घरे रह्या करी, सुसराड़ रह्या करी? क्यों? इतने दिन महीना हो लिया ना पड़ी नै उरै। तू खाण नै देवै है के उरै? खाण ना देवै, पर पड़ोसी के बात करै हैं, क्यां खात्तर पड़ी है, क्यां खात्तर पड़ी हो रही है? मैं अपनी मर्जी तै पड़ी हूँ। मन्नै तू एक बात बता, तू खेत में भेज्या था, घर में के लेण आया उल्टा? खेत का काम तो मैं कर आया, घर नहीं बड़ूं। 2 घंटा में खेत का काम भी कर आया तू। क्यों, घंटा काम था? रहण दे, जाणू हूं मैं तन्नै। तू चला जा मेरी आंखां आगे तै, बता दी है। जा। देख ले, कुकर वकील बण्या आवै है। इबी तो देखिए आगे आगे के रंग देखण नै मिलेंगे, नुए भड़काए जाओगी, कदी किसी नै आटा में चढ़ाओगी, कदी किसी नै आटा में चढ़ाओगी घर में, और सारा घर एक दिन अपणे खिलाफ कर देगी। आटा में के चढ़ाओगी, यो तो सही फंटिया में ले राख्या है। बेरा ना के लालच दे राख्या है। मेरे तो समझ ही कोनी आवै, लेवा देवा मिनट मिनट में मेर लेण आ जाओ भाभी की, भाभी का वकील बणा हांडै है। करके धर दिया सिर और पाटण में। ए सोनिया, वा तो इसी ए बणाओगी, माड़ी तेज पत्ती की चाय बणा के ल्या दे बेबे। लाऊं सूं भाई। नू कोन्या मानै। इस छोरे की तो माँ तै ही कहणी पड़ेगी, माँ ही सीधा करेगी, और नहीं करेगा इन्हें सीधा बाबू। ठीक था ना ब्याह? ब्याह के था? 2 किलो में का टेंट ला रखा था। और मेरे तो हांडते हांडते पैर भी दुखण लाग गए। और खाणा कितना बढ़िया था। और देख, हाँ। अगले थोड़ा ल्या रहे थे के, मैंने कहूं सूं, दलिया ते ठोक दिया। चार चार तो गुट्ठी थी। गाड़ी नहीं देखी इतना करेटा? गाड़ी तो मैं तो लुगाइयां में थी, हाँ। मन्ने के देखी सै। 20 लाख रुपया की गाड़ी है। अरे। हाँ। अरे एक अपना देख। और सुने, मैं तो बिचौलिया था, वो बिचौलिए ने बहका लिया मैं। और बोला, इतना ब्योंत सै, इतना, वो झूठा लिकड़्या। और मन्ने गाम राम की थोड़ी शर्म के कारण मन्ने अपनी जीभ दाब ली, ना तो मैं क्यां नै ल्याऊं इस लुक्के खानदान की ने। तेरी बेबे की इसी तिसी होगी, गरीब घर की सै, संस्कारी सै, या संस्कारी म्हारा माथा मारी दी। इब के करां, इब स्याणी जो हो गया सो हो गया। देख, क्यूकर होक्के बाजैं सैं। ये और अपनी इसी तिसी कराऊं। के हो गया? बैठ जाओ आप। हुआ के था? उरे नै। अरे हीरे, छड़ावा छोड़ रखा है मेरी छाती पे के। अरे भाई, के तेरी एकली पै है? म्हारी छाती में मूंग कोना दलती के? हम भी तो जीवां भाई, के करां? माँ, या छोरी काम करण लाग रही और बड़मा ऊपर बैठी फोन पे बतलावे। ले मारेगी के तू भी? क्यों? मजाक ढंग तै करया कर। मेरे जी निराश और इतने मजाक भावे है। अरे ते बेटा फिर मेले में जाके दूसरी बदलवा के ले आऊं के? जो आगी सो आगी। ना सारी हाण एक तो मजाक में बात ना लिया कर। छोरा कानी देख्या कर, कितना पारा चढ़ रहा सै। देख लिया छोरा। ये तेरी मजाक करण गया तो मजाक होनी। तार दिया घणखरा, तो मन्ने सही समारी आज। ठीक करया। और के माँ, अर बेरा है के होया? हम उसने समारण लाग रहे थे छत पे, और ऊपर तै वो आ गया वकील उसका। ओ तेरा लाल, उन्ने समझा ले, नी बाबू किसे दिन गोडियां नीचे उसने लूंगा। बेटा, नू समारदा रह ना, तो उसकी अकल ठिकाणा रही जा। तो माँ समारण तो कोन देवे, वो देख ले आज कितनी सुणा के गया, और तो और मन्ने कहवे है कि तू तेरे घर कोना रहंदी, पूरा म्हारा घर उजाड़न लाग रही है, मेरे भाई का घर खराब करण लाग रही है, तन्ने रोले करवा राखे हैं, तन्ने नू करवा राखे है, इतनी इतनी सुणा के गया। माँ समझा लो उसने, नी मैं तो चली जाऊंगी अपना घर। बेटे, के समझा लिया? लोगां का लगन देख के आवां सां ने, खून नू बळ ज्या सै, बकड़ बकड़। कसूती तेरी, इतना धन आया सै, मेरी तो आंख फाटी की फाटी रह गई। मेरे ब्याह में कितना दिया बाबू ने, जिद भी कोनी सी खांदी इनने, इतने बेशरम सै। ले भाई चल, ब्याह हो गया, घणे दिन हो लिए, ईब तो दे देवां छोरी ने किमे, जमाई ने किमे। इस होक्का का धुआं मेरा प्राण काढ़ दे। नंगड़ है, नंगड़ सै ये, नंगड़ है। और मन्ने के बेरा था। बोला कितनी सै, तर तर, टिकणे कोन दे, अधर ठारी जा जमा। माँ बेरा ना, इस मनहूस घड़ी में इस गेला ब्याह करा था, टूम भी कोनी दी एक भी। नणद टूम के, तू टूमां का के जिक्रा करे सै बावली? छह आई सै गुट्ठी। देख, आधी आधी तोले की। मेरी बुआ का नाश जा रहा सारा। छोरा की चैन है। 20 लाख की गाड़ी दी है करेटा। ले। मैं किसकी गाड़ी ले आऊं? आड़े तो एक साइकिल भी कोनी दी। फिर बाबू गाड़ी गाड़ी क्यों, सामान भी तो दिया होगा। सब कम दिया सारा है। दिया, टोटली सुई तै ले और फाली तई। और कपड़े माँ, कपड़े किसे? कपड़े तो छोड़ दे जिक्रा, बावली, 5-5 हजार के सूट थे। हाँ। 2,500-2,500 हजार के, 3-3 हजार के। करके ने मेरा भीतरला फूक्या जावै था। अरे म्हारा के बळदा कोनी, आग तो मेरे भी घणी लाग रही सै, बळ गया भीतर एडी चोटी तई। मैं क्यों ना गया बरात में, इसे वजह तै ना गया, मन्ने बेरा है जिसी मेरी जाके नोड़ा बेइज्जती होगी। बहुत ठाडी रिश्तेदारी थी कि भाई, बहुत ठाडी। ईर्ष्या की तरवा बन्नो। 500 माणस तो बरात, बरात भीतर टेसुए बांधी होगी माँ। उन्ने कह दे, चा की घूंट बना लेगी। चा की। मैं क्या कहूँ माँ, बतला। अरे नहीं, उठा तो दिए गोडियां नीचे दो चार और। ठीक सै। अरे काम करने की जरूरत ना है छोरी, ये छोरी ने कहा कर काम का हाथ नहीं लाओगी कती। मन्ने तो कह राखी सै, आई ने उसे दिन सजा दी थी, मैं कोई जरूरत कोनी सै बांदी बन के रहण की, इसने पड़ जाएगा डाला फिर। और नु कह है, बोले, लेबर चौथे दिन आके खड़ी हो जाए, वो तेरा लाडला पूत। हाँ, हाँ, उसने भी देख लूंगी मैं, उसका घणी भीतरे है, बुला ले उन्ने। राजे। समझा दे रे उसने। ए छोरा, बाहर निकल के आ तू। हाँ माँ। बोला सा गुरगुल्ली में तै। सिगर को बढ़ रहा है। इसे ने तो हाथ लगा रखे यार, इसे का। जब सुधरेगा, ना मेरा पट्टा के चेप दे, बरोबर का हो रहा है, जबकि मैं सोच गया ना तो मुश्किल हो जाएगी। कितने ना मरता। ना मारा मोरी की तरह ना थी बालक से। क्यों रोला घाल रखे है? अच्छा, रोला भी हम ए घालां सां, के सुणन लाग रही सूं मैं? नू बता, भाभी के मारण लाग रहे थे दोनों मिलके। अच्छी बात सही है। तो जी तै मार दी के वाह। अरे बहू तो ये कुटती पिटती रहा करे, पां की जूती होया करे बहू तो मेरे यार। इसने क्या छोरी घर में बैठा रखी सै? अर नू कह कुटती पिटती रहे, थारी छोरी को पिट्टा तो। म्हारी छोरी का हाथ लगा दे। बड़ा ज्ञान देण लग गया। ठीक करया। माँ। तू बोलण लाग रहा। उसने सिर पे बैठा रहे हो थम, मेरा मार लियो और भाभी का मार लियो। बस थारा इतना बस चालै है। अर तमने के ना दे राख्या था ब्याह में, ठाड करेगी म्हारी छोरी, तेरे जोड़ बच्चा होगी, जोड़ अपने घर आवैगी, अपने बाप के घर आवै, किसे को और के ना जाके बड़ती, ठीक सै? तो महीने महीने पड़ी रहे, अच्छी बात थोड़ी है ये। मैं इनको तो फालतू नहीं। बाकी का जबान काट लेंगी जीभ नै। उल्टा बोल रहा है, शर्म आवै मन्नै तो, तू मेरी औलाद सै। अरे एक तो यो छोरा रहा, एक तू। हट, दोनों में कितना फर्क रहा। तेरा सै के यो? के बेरा कड़ै चून का बदले लिए ओड़ा सै निर्भाग। चल जा उरै तै, काला मुंह वाला। सत्यानाशी, बोल देख ले इसके। बेशरम सै असल में। मेरा ना यो इसका आ जाएगी ना, यो भाभी कितनी मेरे ले सै ना, यो खुद का तो लुगाई का चमचा बनाएगा, उसका हांडैगा आगे मैल ठांदा। बेरा थारी होणी है। क्या ना ब्याहूं कोनी, रंडवा राखूं मेरा साला नै। ले लेगा बन्नो आज। मेरा हाथ में है। भाभी रही। इसनै तो मैं कंट्रोल कर दूंगी बेटा, देखता जाइए, पकड़ के चुटली घुमा दूंगी, मिनट एक लागेगी। इसनै देखे के है मेरा रूप है, राजी हूँ, इतना राजी सूं। अर अपणा ले पागी ना, जी कसर ना कर लिया करूं। सही काम कर दिया था सोनिया ने, बिठा दे सर में ईंट, मर जा पेंडा छुटा मेरा। अरे म्हारे टाइम में फिर तो के ठा ली थी। और यो आ गया बीच में। पूरे होंगे मिठाई से पाछे तक। तू अच्छी तरियां जाणै है, देख म्हारे टाइम में ठीक सै। अरे एक दो लगन और आ जाना है, मतलब कोई इसका कमी ना कर दे। देवर जेठा पर न्यू कुट्या करती, देवर जेठा पर तो न्यू कुट्या करती है, देखे फाल नहीं पड़ा करती, बोल्या नहीं करती बहू, हैं? अरे यो देख क्यों कर के तेरला भाई ओ बडना, इतनी मार के जाया करदा, अर थारा आगे जिक्रा काढ्या करदी के, अक थारी माँ आगे बताया करदी मैं। सही बात है। भी कोनी सांस पाड़्या करदी, के बात होगी? आज ते बसा देवर जेठ मारेंगे तो भाई, कसूर सिर मारेंगे। यो तो सिर पर बिठाण हो रहा है। लत्ता ओढ़ लेने को उसका तार के ना, कटारा नहीं मिटा टंटा एक पास है। रहना तो टंटा इसे घर में है फिर भी। इसे घर में खावै है, म्हारे ऊपर गडरावै है, मैं इसनै जायदाद तै बेदखल कर दूंगा, ढीठ आ जाएंगे इसनै, बेरा मेरा कोनी खेती के ना ठहरी सै, और कित जागी भी लिकड़ के जागी। भाई, कंट्रोल कर ले इसनै। देखिए इसनै क्यूकर बैठी है उरै नीचे। महारानी, थारा खाट पीढ़ी कोनी के? अर किसनै बैठ के रोवै सै आड़ै? माँ, वो खाट पे बैठ जाऊं तो तम न्यू कह दो, हाँ, किसी महारानी सी खाट पे बैठी है, जा तै नीचे बैठ गई। के बात? तेरी माँ रांड मर गई, अक तेरी सासू रांड मर गई? न्यू तो बता दे मन्नै एक बार। माँ, न्यू किस तरह बोलो, ऊपर बैठ जाऊंगी मैं। जाओ। हाँ, जा। अर वा रसोई तितर बितर हो रही है, उसनै कौन साफ करेगा? महारानी विक्टोरिया बन के आड़ै बैठ गई तू। हैं? जमाई, जमाई, बेकार हो रही सै, जमाई, हैं? और देख, और देख, इसका और देख, यार, मुंह कोनी माने। बोल। सांस पड़ेगी। मेरी गलती हो गई। सांस ना पड़े, घेटी में गूठा दे दूंगी, लोग सुन, सुन। जब बाहरले पड़ोसियां नै सुन गया ना, तो सच्ची में बेरा कर जाओगी ना। क्या करा है? आया मजा? आया के मजा? आया के मजा? आया के मजा? क्यों बोल रही है? क्यों बोल रही है? क्यों बोल रही है? जमाए लाडा में चढ़ रही है, जमाए। छोड़, छोड़, मन्नै छोड़। अच्छा, अच्छा। हैं? ये बोल। आया मजा? आख्या में गजी काट दूंगी। जब बोली है तो। सुन गई? अरे टेसुए ना भावे, जाके रसोई में खड़ी होकर ना काम कर ले। चल, कड़ै उठेगी, कड़ै उठेगी। पड़े रहो रे, सिड़ी जा। अर आड़ै ना, खड्डा खोद के, अर दाबूं ना धरती में। अब धोखे करके कि मैं भी को लेके आई। और देख माँ इसके तो, अच्छी बात है। पड़ी रहने दे। चल, चल। रो ले तेरे कर्मा नै। हाँ। क्यों हुई भाभी, न्यू क्यों डर रही है? ना देवर, किमे ना। भाभी, के बात होगी, रोण क्यों लाग रही है? मन्नै बात बता, के बात होगी? भाई ने फिर मारी तो? तेरी माँ ने सोनिया ने इतनी मारी देवर, मेरी कोई गलती भी ना थी। सारे घर का काम करके बैठी थी दो घड़ी। न्यू बता मेरा कसूर के है देवर? माँ ने सोनिया ने तो कति हद कर दी, उनका तो तीसरा दिन का काम हो गया। देवर, इसी जिंदगी तै बढ़िया तो मैं मर जाऊं, वो ठीक है मेरे खातिर। ना ना भाभी, इसा कदम कदे मत ठा लिए, मैं करूँ तो बात, तू रो मत ना। करेगा तू? भैंस का आगे बीन कोन बजाया करे, उनका कदे अक्कल ना आवे। ना भाभी। उनने धन चाहिए बस, माणसां ती मतलब कोनी, सिर्फ रुपया ती मतलब है। तू है ना, आराम कर ले, मैं करूँ तब बात, ठीक सै? रो मत ना। माँ। हाँ बेटा। न्यू जी करे है, ये चक्कू कै तो सुसरा मेरे मार लूं और कै उसका बिठा दूं। भाई डट जा ना। हाँ माँ। तने कती शर्म नहीं आई भाभी के मारते? ना बेटा, जमा ए कोनी शर्म आई। के बात है, तू के तोप बन के आया सै उरे? बैठ उरे एक बार। आजा। के बैठूं, थारा गैल बैठण में तो मन्ने शर्म मुराण लागी। क्यां की शर्म आवे भाई, इब तने म्हारे में शर्म भी आ, थोड़े दिन में बांस भी आण लागेगी। फिर के बात है? चटा रखा हो ना तेरे ती? गोबर खाण आया है, फिर चला जा ओड़े। माँ बेचारी रोण लाग रही थी, एक बार नू हाथ लगाया था, कांप के पड़ी। इतनी मारया करी, डांगर थोड़ी सै बा। डांगरां तै भी भूंडी सै, आगी समझ में? अर घणा चौधरी मत बने। थमने उससे प्रॉब्लम के है, नू तो बता दो। ये बता दे ना प्रॉब्लम। अरे मारे तो मारे ना दे उसने, वा जिनती क्या ना पावे, हैं? घणा बीचों मत बोल्या कर, घणा गऊ मत चाले। के सुंघा रखा है ना तेरे ती? बैठ, बैठ। के बन रहा है इसा? माँ, हैं? मेरा के बोलिए? मेरा मार ले, उसके मारने की क्या जरूरत सै? ओहो। मेरा मार ले। तेरे मारे पाछे तू सुधर जाएगा, ज्यूकर वा ना सुधरती, नू तू भी ना सुधरे, तू भी स्टील का है। सारा काम करण लाग रही बेचारी घर का, आगा तागा करण लाग रही। काम ना करेगी तो क्या करेगी? म्हारे सिर के ऊपर नाचेगी के, वा खोड़िया करेगी? काम तो करना ही पड़ेगा। हैं? नू ही ब्याह के ल्याया था भाई। पर नू भी ना ब्याह के ल्या, अक आके बिरान माटी करेगी आड़े सारयां की। भाई, मन्ने तो इसा कुछ दिख्या कोनी। इसी के बिरान माटी कर दी भाई? सूली पे टांग रख्या सारा कुणबा, और भी किमे किमे रह रही सै। इस तै घणी के करेगी? जमा नंगड़ घर तै हूँ आगी कि मैं ल्याई न ल्यूई, हैं? के इज्जत रह रही है? इसके घर क्या किते शान बनी है? बनवारी के छोरे का ब्याह दो, 20 किल्ले आवे हैं, मकान अच्छा रहा, कोठी रही, प्लाट, जमीन जायदाद, प्रॉपर्टी का काम करण लाग रहा। अरे, के मैं इके बाप ने तो सोची होती, मैं तो चलो शर्मा में डूब गया, लेकिन अरे कम से कम बात छे दे दे उस टाइम पर ही थे। फोन भी नहीं करता कदे, इतना लिच्चड़ आदमी सै। वो दिन हो रहा सै, नंगा बुच्चा सब तै ऊंचा। बोले भी इतनी सै, न्यू भी कोनी कि मैं ल्याई कोनी तो चुपचाप तो रहूं। ए माँ, किसी का लिया तो की का भरया करे, नू बताओ। अरे या बात थमने नू देखनी थी कि भाई अगला घर का ब्योंत किसा सै, या चीज थमने देखी कोनी के? अरे तो समाज में देखण तै पहली ओ छोरी ने जामण की सोचे 20 बारी। अब जामूं सूं तो इसने देणा भी पड़ेगा कि नहीं? बता माँ, कुणबे में सब तै घणी जमीन सै अपणे, अर सब तै नंगड़ हां। हाँ भाई, नंगड़ क्यों हां आपां? किसी के ले दे तै घर थोड़ी भरे है। अर अगला ने बेटी दे दी, सब कुछ दे दिया, अरे कन्यादान कर दिया, और के चाहिए थमने? देख ले बाबू, तेरा बेटा ज्ञान ऋषि मुनियां धोरै है। घणा ज्ञानचंद मत बने, ठीक सै? जितना उनने ब्याह में खर्चा कर रखा है ना, उससे फालतू की तो तेरे बाप ने टूम चढ़ा रखी सै। वो ज्ञान तो कोनी अगले ने। चार छींदरे ल्या कर डांड बड़गी। बाबू, वे टूम भी तो अपने घर में वापिस आई होंगी, नू बता वा के अपने गैल लेगी है? अरे तो गैल ना लेगी तो क्या हो गया, लेकिन उन्हें सोचना तो चाहिए कम से कम उसके बाप ने, के करण लाग रहा हूँ, किसकी गेल्या रिश्ता होण लाग रहा है। अरे किते तो कत्तिए तो कोरा कलर डूब गया हो तो। इब नू बता, उसने परेशान करया तै, मारया तै, थमने के मिल जाएगा? सब कुछ मिल जाएगा, म्हारे कालजे ने सुकून मिलेगा। अरे तू क्या खातर उसकी मेर कटाया करे इतनी? बाबू, यो सब मेरे तै ना देख्या जावे। ना देख्या जावे, ब्याह की तेरी हाँ भर दूं किते, तू ब्याह ने नाटण लाग रहा, क्या खातर नाटे है भाई? जब बाबू उस गैल भी थम ना घणा जी लाग रहा है के तेरा उसकी गेल्या? हाँ, बात तो यह है बाबू। के बोलण लाग रहा है भाई? मेरी माँ बराबर है। आवाज नीचे करके बोल, तेरे तै बड्डे बैठे हैं सारे, छोटा ना कोई भी। तो यो इसा इल्जाम लगाण लाग रे, थोड़ी बहुत तो शर्म कर लियो। तो फिर इल्जाम सै, तने पूरे घर में साबते में तने वा एक कांड ती दिखे है, तने हम सारे माणस कोना दिखते के? वा अपनी बाहण कोना दिखती तने, मैं कोना दिखता, अपनी माँ ना दिखती, अपना भाई ना दिखता? बाबू, गलत तो गलत हो है। गलत तो गलत हो, तू बताओगा मैंने गलत है? मारो ने। मार रखे माँ। मार। माँ, बाबू, नू मारे तो के मिलेगा थमने? मार, मार, मार। ले, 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 आज। मर गए, मर गए। इसा देखे ना, घणी मेर आवै तने, घणी मेर आवै उसकी, घणी मेर आवै तने उसकी। जान तै मार दूंगा, घणा बोल रहा था, अपनी जायदाद तै बेदखल कर दूंगा, एक फूटी कौड़ी नहीं दूंगा, घर तै दूंगा। तीसरे दिन ले लड़ा दे सा क्या ना? मारी, दाऊ मारी। लकड़ जगड़ तै। खड़ा हो, ले बड़े तक भाज ले रे तै। चले आजा, बेशरम किसे का। उफ। दिखे ना पड़ जाएगी जक, इब को नहीं आया होगा। ओहो। शर्म नहीं आती? मैं कह ले कोई बात ना ले, जवान बालक पे हाथ नहीं ठाया करे। माँ। हाँ। बाबू देख लिया, यो ना माने, इतने यो रहेगा, इतना किम्मे ना होवे। काट दे रांद किते, बेच दे इसने। सत्यानाशी ने। तो इसकी तड़का ही बात करूँ मैं कंपनी में। तड़का किसकी माँ का? इबे फोन कर ले। कोई मेरी माँ का लोग लागे के, जो इबे नौकरी दे दे खड़े पैर इसने। बना ले ना फिर, इतना शौक चढ़ रहा है तो। डट जा, तने बेरा तो कोनी ना। अगला जावे किते फार्म भरे, किते अप्लाई करे, जब जाके नौकरी लाग्या करे, पर लेकिन ना, इसका तो जी लाग रहा ना इस घर में। खाण ने मिल जाए फ्री में बाप के होटल में, हैं, बतलाण ने इसकी गेला, गटर गटर करण ने वा भाभी री इसकी, इन्हें शर्म कोनी आंती। कम से कम न्यू तो देखे लोग लिहाज ते, कम से कम कुछ तो डरो रे। कोई बात कोनी, इसका 2 दिन में मन्ने ये तबीज बांध देना है। तो बांध दे बेटा, बाट ना देखे, ना न्यू सोच ले ढूंढ का नाश हो जाएगा। यो उसका चमचा बण्या बिना रह कोनी। जिस दिन चमचागिरी करा सै यो उसकी। जिस दिन तै निर्भाग इस घर में बड़ी है ना, उस दिन तै मेरे घर की भाभी, भाभी, भाभी। अरे जामण वाली ने भूल गया, 9 महीने पेट में रख्या, इसका गू मूत करया, उसने भूल गया आज यो। फोन तो सब तै पहले सीधा उड़ै जागा, अब भाभी ठीक सै, भाभी रोटी खाई, भाभी पाणी पिया। देखूं सूं मैं, वा एकली सै सोनिया नीचे। हाँ, नू हाथ लगा दे, पाड़ के खा जाएगी दोनों ने। अरे, के सवा नुए फाफर हो रही सै, घणा ब्योंत ना सै छोरी का, वो थोथा जणार बाजा घणा। इतनी आसंग ना छोरी के ऊपर आंख भी घाल दे, हाथ लाना बहुत दूर की बात है, ठीक सै? ठीक सै। इसका कदे इतना भी सुख कोन्या, कदे चाय पीणी सै के? हाँ, चाय बना ले माँ। दो घूंट पी लेंगे। इतना सुख कोन्या छोरे का, निर्भाग का, बाप की खातर कम से कम लायक हो, कई बार दे रहे। आ जाएगा सीधा, खा जाएगा, चला जाएगा। बेरा है ना भाई। और तो और बाबू, कल बटेऊ धोरै फोन कर दिया, नू बोल्या अक सोनिया ने ले जाओ। उसका मेरे धोरै, बोले के बात होगी? मैं जी किमे कोन्या, बोले राज का फोन आया था, अक सोनिया ने ले जाओ। यो घणा जज लाग रहा है। मेरी छोरी है, जब ती चाहोगे अपने बाप के घर में रहेगी। इसने कह दिए, बता दिए, जो छोरी बाबत के मैं बोल्या ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा फिर। तो कह दी बटेऊ ते ही, मैं इतना मेरा बाबू और मैं फोन नहीं करा ने, आ नहीं जागा, म्हारी छोरी कई दिन रहो। हाँ, ठीक बात सै। वो तो पड़ा फौज में, छोरी एकली उड़ै के करेगी? सही बात है भाई। अरे देख, इसका बाप कदे आके झांकता हो, कदे संभालता हो, कदे फोन करता हो, कदे बूझता हो। बेरा है, जाओगा छोरी किमे दे के आना पड़ेगा। खर्चा लग गया है ना छोरी आण जाण में। नंगड़ किते का। अरे काम तो के भाई, बस घर में कलेश सा चाल रहा है, समझ में ना आ रही, करूँ तो के करूँ। किस गेल बतलाओ बाबूजी? बाद में बात करूँगा। ना, बतला ले। कुछ ना, बस यार दोस्त तै बात कर रहा था। बतेरे दिन बतला लिया इन यार दोस्तां तै, अपना काम पकड़ ले। के काम मतलब? कंपनी में बात कर ली मन्नै तेरी गुड़गांव। मेरे तै बिना बूझी? कितना बड्डा हो रहा है, जो तेरे तै बूझ के करूँगा सब किमे। तो छोटा हूँ, इसका मतलब नू थोड़ी है, तुम कितना बगा दो घर में, उतना चला जाऊंगा। ढंग की जगह नौकरी लगवाई है, 27,000 रुपये सैलरी स्टार्टिंग में, कोई ना दे तेरे बरगे ने, जिन्ने कदे धेला भी नहीं देखा हो। तो के बेरा उत का माहौल के सै? किमे माहौल कोनी, मेरा गेला का है कि उसके धोरै रहना है, आपे करवाओगा वो। ठीक सै तो। ठीक सै नहीं, सांझ वाली ट्रेन तै अर लिकड़ जाइए। तो खड़ी के तो तड़के ही ज्वाइनिंग सै, आगी समझ में? तो मन्नै तो ना किमे कपड़ा लिया ना बैग कुछ भी, के नू चला जाऊं? कपड़े कोन लेने, धरे हैं एक दो जोड़ी, वे ले जाइए, और ड्रेस अगले खुद देंगे। भाई ड्रेस, कोई सिक्योरिटी गार्ड की नौकरी तो नहीं है। अरे भाई ड्यूटी कै घंटा की है? मन्ने ना बेरा ये चीज, पर तेरे तै नू कह दी ने, अगर तन्ने जाना है तो जाना है सिर्फ, ज्यादा सवाल जवाब मत करे। भाई, अन चीजां की नॉलेज तो होनी जरूरी हो ना कि ड्यूटी कै घंटा की है, कितने बजे आना है, कितने बजे जाना है। तन्ने गलत जगह भेजूंगा, बुरा लागे है के तू मन्ने? भाई, यो दोफर का ढंग देख्या तो थम मेरा फायदा भी के चाहो हो। ठीक सै, होगी वा गलती माँ पे भी, मेरे पे भी, पर तू नू है, नौकरी कर लेगा ना तो ठीक सै, घर में एक के जना बहुत सै, खेत क्यार का मैं आप करा लूँ बाबू गेल्या, तू भी बिरान होवे। भाई, पर मेरे जाए पाछे है ना, भाभी को बस, पूरे चुप। जितना कहा है वो कर ले, जाके तेरी तैयारी कर ले, जो दो चार जोड़ी गाबे घालने हैं तने। ठीक सै भाई। उसने बताओ, कै घंटे की नौकरी सै, के तनख्वाह है, एक एक में नहीं। खड़ा करके धर दिया। ये देखूंगा, किसा के बीच में चौधरी बनेगा। के बात? तबीयत खराब हो रही है? ना, ठीक हूँ। ना, किमे लाग गया है, दवाई दुई दवा ल्याऊं? इसी बात करो, पागल हो रहे हो के तम? घर का काम कर लिया सारा, और के बाकी बच गया? अच्छा, डांगरा कौन कर क्या होगा? डांगरा का इब्बे टेम हो लिया के? मैं काम करूँ तो मन्ने बेरा है, किस टाइम करया करें डांगरा का। हम तो ज्ञान ही कोनी इस चीज का। ठीक सै, ना मैं आप तै बोल दी, ना आप मेरे तै फालतू बोल लो। यो घमंड भी मन्ने दिखाओ है, अक आप तै कोन्या बोल रही, नीची आवाज में कोन बोल सके। अक लाग गए 2-3 दिन हो गए ज्यां तै। मैं पूछण लाग रहा हूँ। तो किसी बात कर रहे हो थम? के जवाब दूं बताओ इन बातां का? हाँ। क्या हो गया बेटा? लड़ाई कर, पूछ ले माँ इसते। जबान लड़ान लाग रही थी इबी मेरे गेल्या। अच्छा। हाँ, आराम तै बैठ जा। बेटा। आराम तै बैठ जा। बैठ जा। हाँ। के बात है? बात किमे कोनी, माँ तेरे के लाड करे। मुंह दाब इसका, मुंह दाब इसका। अरे, के कर रहे हो? क्या हो गया? बाबू। वो प्रिया, हो गया काम? ठीक सै, कट्या कलेश। मैं भी न्यू सोच रहा था, बेरा ना कद मुक्ति मिलेगी इस निरभाग तै। ठीक कट्या रोग। क्या बात है। सही पैंडा छुट्या बाबू। न्याल हो गए जम्मा। अर मेरी बात सुण बाबू, दे राख्या है दाग, नहर में टपा आवांगे। क्यों गोसे बर्बाद करे? ठीक सै। के जवाब द्यांगे, कुकर मरगी? राज नू ए ना भेज्या मन्नै। अरे तो फिर राज नै के बेरा सै, राज के बाबू। कोड पावैगा, उस ताण तै पहले सांझ होली गेर के। अरे उस ताण का तो जुगाड़ ए कोनी उसका, उड़ै राख लेंगे उन्नै, इसी जगह फंसा दिया वो भी। ठीक है। नू कहण जोगे हाँ, भाजगी राज गेल्या। सही करे। यार, ये बात है, वो भी घणा बोल्या करता। हाँ, हाँ। उसने बाबू। हाँ, क्या? ए, बहू। क्या हो गया बेटी? ए, प्रिया। प्रिया बेटा, बोल एक बार। अरे, अरे, क्या हो गया म्हारी बहू? भाई, भाई, अरे, क्या? बाबू, क्या हो गया? अरे बेटा, तेरी भाभी नै कह दे, उठ जाएगी ना मेरा जी। अरे, मेरा जी गिर गया रे। भाभी। ए बेटी, ए बेटी। क्या हो गया भाई, भाभी का? ना, ना, म्हारी गेल अच्छी बतलावै थी बेटा, बात करती करती ढह पड़ी। बोलती कोनी बेटी, बोल एक बार मेरे बाबू के बोलिए। अरे बोल, तेरी भाभी तेरे तै बोल लेते, एक बार बोल के सुना दे रे। हमने कुछ नहीं कर दिया है। अरे, आई रे। अरे, मैं इसी बात कर रहा था। अरे, किसा बोल, की गलत बात बोल? अरे, मेरे धोरै मुकी बहू थी। भाई, मैं तेरे दोस्त के धोरै फोन कर रहा था और उन्होंने बोल्या, तेरे भाई ने तो कोई बात ना करी, पर मेरे तै इतना बड़ा झूठ क्यों बोल लिया? हैं? अरे, उसनै छोड़ दो। अरे, इसनै संभालो रे। अरे, क्या हो गया? ए, बहू खड़ी हो। हमने कुछ करा इसका? अरे, मेरी कुलवधू थी, मेरे छोरे की घरआली थी। बस स्याणा, न्यू ना करे। भाभी खड़ी हो। राज, कोनी खड़ी हो बेटा, या तो कोनी है। राम नै प्यारी होगी, तो माटी में माटी रलानी पड़ेगी। हमने करया है। अरे, बिल्कुल ठीक है। अरे भाई, कुछ ना करे। अरे, हम झूठ बोलने लग रहे हो। अरे, बेटा, तू किसी बात करे सै रे? अरे, हम क्यों मारांगे रे? तुम सारे म्हारे बालक हो रे, कोई अपने बालकां नै मारा करेंगे रे? भाभी बिल्कुल सही थी। अरे, या बात म्हारे समझ में कोनी आती, ठीक ठाक थी, बतलावै थी, एकदम बैठी ढह पड़ी रे, उठी ए कोनी रे, बोली कोनी रे, खड़ी हो ले मेरी बेटी। भाभी। अरे किमे कोनी है, माटी हो रही करे। अरे, दिन दहाड़े लूट लिया राम तन्नै मैं। जमा सही सै। अर जनां नै सारे जाणै हैं। अच्छी उसकै जमीन सै, ठीक सै ना? बढ़िया सुथरी तगड़ी रिश्तेदारी है। मैं न्यू कहूं धन तै घर भर जाएगा। और बात बातां में मन्नै बिचौलिए के हाथां उसके कानां बात घाल दी है। के? गाड़ी देगा। गाड़ी भी, बात भी कौन सी करी सै? कदे छोटी मोटी की कर ली हो। छोटी मोटी कोन्या करी। वाए गाड़ी ली है, कति क्रेटा का नाम लिया है। हैं? हाँ। और धोली कति बुगला किसी। सही सै। हाँ, जमा एक नंबर की तगड़ी रिश्तेदारी है। बात सारी खोल ली है। खोलना की है? न्याल हो जावां जमा। लगन पर तू बता दिए। गंगा में जो बो देंगे। लगन पर तू बता दिए भाई, के लेणा है, कितनी बताऊं, नहीं बा, मन्नै इस बात का खोल करया नहीं है। सुन, लगन पर तो है ना, मान की कहेंगे ना, छोड़ने की तो 100-100 की करवाऊंगी, और बड़ने की करवाऊंगी 500-500 की। ठीक सै, ज्यूकर तू कहेगी ना, मैं न्यू कह दूंगा, सारी बात मानने नै तैयार सै वो। न्यू बोला जी, हमने तो सिर्फ रिश्ता रिश्ता करना है, बाकी जो आप डिमांड करोगे, जो चीज आपने चाहिए है, वा चीज आप म्हारे ती लिखकर कागज के ऊपर फर्रा पकड़ा दियो, एक एक चीज आपके धोरे पहुंचा देंगे। सही सै। के दिक्कत सै? वाह वाह हो जाएगी। 500-500 की मान करके जाएंगे जी। हाँ, और न्यू के थे वह, भूखे नंगड़ पड़े थे। और 5 रुपया का भी सीर कोन था। कोई लोकल चीज नहीं, सारी की सारी कंपनी की। बता फिर। हाँ। किसे का भी ना रही कंपनी की तो। बहुत घणा मोटा ब्योंत सै ना। दुनिया भर का धंधा करे है, फाइनेंस का, दुनिया तै ब्याज पर पैसे दे रहे हैं, दुनिया भर। निरे तो प्लाट सैं अगले के। अच्छा। हाँ। बाबू। हाँ भाई। चीज की तैयारी कर रहे हो? बैठ जा। भाई, आज तेरा भाई सुरेश है, इब न्यू थोड़ी राखणा भाई सारी उम्र। देखे, ब्याह तो इसका करणा ही पड़ेगा। इब छोरा जवान बाळक सै, खराब हो जाएगा बाळक न्यू सै, दिमाग खराब हो जाएगा, के बेरा के दिमाग में बात आवण लाग जाएंगी, दुनिया बहका देगी इसने, कम हो कह कह के छोरे का दिमाग खराब कर देगी। ब्याह? हाँ बे। सुरेश का? तो? और मेरा? सुरेश का ए करूंगा पहले, तेरे ते पहले, हाँ? दिमाग देख। बाबू, पैड़ी के ज्यू करी थी, आगली के भी न्यू करेगा के? अरे हमने के कर दी? सुन, सुन। के कहण लाग रहा है? जबान संभाल के बोल, लगाम लगा ले इसका। के बोले है जबान में तै? माँ, बाबू, थम सोच भी रहे, थम के कर रहे हो? के कर रहे सां? इब तेरी माँ ने के करया तने दिखी नहीं? तेरे एक और आओगा इब का, और मेरे हाथ का आओगा, और मेरे हाथ का तने बेरा, बहुत भारे हाथ सै मेरा, झाड़ा ना ला दूंगा। तू आया क्या खातर? निकल जा। लाग रहा। सत्यानाशी। चले आ जा ना, जाड़ पाटेंगे। काळा रोपण खातर आया सै। सुथरा काम में तो जिद्दे टांग मार दे सै। भांजी मारने काळा मुंह वाला। घर के तैयार बैठे हैं ना असल में। पता हमने के करया सै। बता देखिए, नाक मारे बीच में। सोण सामण इतना सुथरा काम होण लाग रहा। और देखे, सुरेश का करके, और इसकी भी कित रांद काटूंगा मैं, और मैं इन दोनों ने न्यारे न्यारे करूंगा, इन्हें कित और न्यारा पटकूंगा, ना यो फेर न्यू ताक झांक करेगा। बात तो ठीक कह सै, जितनी तावळ हो सके ना, उतनी तावळ करिए ना, यो हाथे बाथे नहीं रहेगा फिर। ठीक सै, वार मैं कोन्या लाऊं, सारी चीजां हम वार लाया भी ना करते। ठीक सै। हाँ बेटा। आ जा। तू क्यों रोंदा जाओ था? भाई, तने बेरा है, इसकी वही बात है। यो असल में भाई ज्ञानी ध्यानी हो रहा है आजकल। आजकल यो म्हारे चक्षु खोलण के चक्करां में है, म्हारी आंखां में दवाई घाले है। अक देख लो, के गलत करया, के ठीक करया, इसा ज्ञानी देख्या ना। दिए तेरी माँ ने उसके तीन चार बढ़िया आले। बेरा सै के कह सै? के? उसको गेल के करया सै? और सुरेश का ब्याह तो और तेरा बाबू का मेंढा रचा दिया के, शर्म कोनी आंदी इस नोट बड़न ने? माँ, बाबू, थम ब्याह तो करण लाग गे, अर जब पहलड़ी के बारे में बेरा पाट गया तै? न्यू कुकर बेरा पट जाएगा भाई? अरे हम तीन माणसां ते न्यारा, चौथा माणस ने बेरा है कोन्या मेरा। उनती तो मैंने न्यू कह राखी है कि बीमार रहा करती, उसने तो हम झेल रहे थे। भगवान की दया तै हमने वा जितने दिन जी, हमने तो उसकी सेवा सेवा करी है। चलो भाई, गई माटी में माटी रलगी, परमात्मा उसकी आत्मा ने शांति दे। इससे फालतू मन्ने किमे कही ना भाई। सही कही ना। जमा सही रोग काट दिया बाबू, नहीं तो लेणे के देणे पड़ जा, जब बेरा पाट जा तो। बस इसकी है ना जबान काबू में राख लियो थोड़ी सी। इसका तो सै ना बोलते के साथ है और दो आओगे इसकी चोंच तले ने, तो इसकी खोलणे कोन द्यां मुंह। तो इसकी मानने कौन सै? असल में तो इसने बेरा सै, यो किसे के आगे फाल नहीं पाड़े, इसने न्यू बेरा है घर ते इसका पत्ता काट देगा बाबू। और जब मन्ने पत्ता काट दिया बाहर, इसकी खातर कोई छात नहीं सै, ढूंढ नहीं सै, कोई का हाथ पकड़न ने तैयार नहीं सै। कौन राखै था बाबू इसने? और जब कोई बोलेगा किसे के आगे इसने जे किमे कह भी दी, और तो इसकी मानने का कौन? दुनिया गाम राम मन्ने जाणे सै। सही कह बाबू। अरे माँ, मैं न्यू कहूँ था, सोनिया धोरै फोन कर दिया था के, आ जाएगी वा भी? अरे, उसके तो याद ए कोनी रही। क्या नहीं याद रही थी बाबू? कोई बात ना, कोई बात ना, इब कर देंगे, घणी दूर सै यार, लवै तो सै यार, फोन कर देंगे, घंटे भीतर आ लेगी। ना माँ, तो न्यू भूल गई। मिला के दे दे फोन। फूट कोन गया उस दिन मेरा फोन? अरे राम रे। भाई, तू भी एक बड़ा नया फोन ले ले, फोन बिना काम कोना चाले, तेरा भी काम धाम इसा है भाई, फोन के ऊपर चाली जा है। ले आऊंगा बाबू फोन तो मैं। उस पर निगरानी ना हो। राख राखी निगरानी, समार दिया करो फंसदे, बोले जब्बे। इतना सोचने की जरूरत ना है ना, जब मैंने कह दी किसी के आगे ना बता और बताओगा तो उसकी कौन मानने सै? ठीक है। नंगड़, सबने बेरा जिसी जात सै। सही सै। कोई किसे कर ले इसी टेंशन ना। काम के कर लूं मैं, तो चाह चढ़ा राखी थी, हूँ पूछण आया था, देख्या तो बाबूजी मुंह सुजाए जाओ था। भाई सुजाए मेरा मुंह सुजाण का ऐसा। इसका तो उसका उतरया भी सै मुंह। और मेरी चाह लिकड़ जाएगी थारी बात। सुजा सा जा भाई। बना के ना मैं। जा, लिया। अरे दो घूंट लिया ये। सवेरे तो इसे भाई थी। अरे एक बात बताऊं, इसे के आगे बता दिए, कुछ भी कह भी देगा ना, अर तै हम न्यू कह देंगे, हमने तो सुरेश के ब्याह की चिंता थी, इसके ब्याह की चिंता ना थी, इसके तो या थी, है ना, ज्यादा झूठ बोलता हांडे है, म्हारी बदनामी करता हांडे है। ठीक का सै। न्यू कह देंगे। या बात तो तन्ने बहुत सुथरी सोची सै। कड़े ते लियाओ सै इतना दिमाग, मैं न्यू कहूं सूं दिमाग की तो पुड़िया सी खोल दे सै। भागवान, तेरी गेल्या रह रह के ना मन्ने घर पाड़ना, पाटत गेरनी, भाई भाई में दरार गेरनी, लोग लुगाई लड़वाने, किसी का नाश करना, मन्ने टिब्बा ठाणा, किसी का कति ढूंढ उजाड़ने, बस तेरी गेल्या रह रह के सारी विद्या आगी। ओहो, देख पर राजी हो रहा सै। अच्छा, इब देख, चाय पी के, अरे, मैं भी जाऊंगा, तू जरा रोटी टुका का भी कर ले जा। ठीक सै, और वो छोरी भी आओगी तो मैं फोन करवाऊंगी। कोई बात नहीं, जा। करां तैयारी। मन्ने को सुन, न्याल हो जावांगे जमा, इसा तगड़ा घर मिल जाएगा तो। दुनिया कती न्यू कहेगी, ले भाई छोरा ब्याह है ना, और तब बनवारी ने ब्याह है, ऐसी जगह रिश्ता लिया है। के थी वा? छोड़। क्यों उसका नाम ले है, क्यों जिक्र करे? जो माणस जा लिया, उसका के जिक्र करना है? छोड़ ने, ना जिक्र करया करते इसी इसी आखा। दो टूका ले यार। हाँ बेबे, तन्नू तो बेरा होगा ना, माँ बाबू ने तू क्यां खातर बुलाई है? बेरा तो मन्ने सारी ये बात का है। फिर नू बता, प्रिया भाभी गैल माँ बाबू ने अर भाई ने के करया, अर फिर भी तू उनके साथ हो रही है? मैं तो साथ हो रही सूं, अर मेरे तै कह दी सो कह दी तने, घरां जाके कुछ भी ना कह दिए उनते, तेरी चोंच ने आड़े लगाम दे ले। पूरा रिश्ता हो गया, सिर में दर्द कर दिया ज्ञान बांट बांट के। तो नू बता, भाई का दोबारा ब्याह करना जरूरी है के? हैं? सारी ये चीज जरूरी होवे जिंदगी में। तन्ने कोनी बेरा इन बातां का, तो तू ना पड़े इन बातां में। बाण, मेरे तो समझ में ना आ रही, मैं के करूं? अरे तेरी समझ में ना आ रही तो चुपचाप चाल पड़। अर एक बात और सुन ले, उरा बोल लिया सो बोल लिया, भीतर ओड़ा ज्ञान बांटा ना, तेरा हिसाब लगा लिए। मन्ने कोनी पसंद कोई मेरे सामने इतना बोले। बेबे, ये तू तो समझ जा, तू भी तो कहीं की बेटी सै, तू भी तो कहीं की बहू सै। अरे ठीक सै ज्ञानी ज्ञानचंद, चाल पड़ इब। आ गई बेटा? आ गई माँ। ए माँ। हाँ। यो के भेज दिया मेरे ती लाण खातर? इसतै अच्छा तो ना मैं पैदल आ जांदी। इतना ज्ञान देवे, इतना ज्ञान देवे, जितना ज्ञान वो देवे ना, इसने किसी डेरे में छोड़ आओ और किमे ना किमे ले तो आओगा ज्ञान दे के। खून पी लिया। किसी बात कर रही है बेबे तू? मैं कोई गलत बात करी है? ना, तन्ने तो सारी ठीक करी सै। अर हमें कहा सै ना, मैं गलत लागे सै। तू तो बहुत एक पुड़िया काढ़े सै, एक धरे सै। हो ले भीतर ने। और एड़ा मुंह के दांत गिणन ने। और के बोल्या सै? ए माँ, नू बोला कि तै के किसी की बेटी कोनी, तम गलत करण लाग रहे थे प्रिया गेला, अर तमने इब भी उसके गेला गलत करा सै। सारे रस्ते मेरे कान खा गया बोल बोल के। इसका मारया कोनी गया थोबड़ी के ऊपर, जोड़े इसकी चोंच बंद हो जाए। ए कह दी माँ, मन्ने तो मेरे ती कह दी सो कह दी, भीतर जाके ना बोल जाइए। ठीक सै, जा कर ले काम, मैं बारी सरका आऊं। ठीक है माँ। माँ, अरे तेरे पेठे मिठाई भी सारी खा गया मैं तो। बड़ा शौक हो रहा था तन्ने मीठा खाने का। मेरी खातर लेके आई थी मैं, मन्ने भावा था सुबेर का। ठीक सै। तन्ने के बेरा के के भावा है? छोड़ ना, तू भी के बात लेके बैठ गया माँ। तू नू बता, इसकी बहू किसी है देखण में? सुथरी होगी, जब भी देख के आई है माँ। अच्छा। और तेरा भाई के भुंडा है? फिर तो सामान भी पूरा ही लेकर आओगी। सामान का ही तो रोला था। रुपया रुपया की खोल करी के ना करी? वो तो माँ अर बाबू ने बेरा। माँ, कै रुपया में बात हुई है, कितने देंगे अगले नगद? किसकी माँ? मैं सुथरी कोन थी? माँ। धन्ने कोन लेके आई थी? हाँ। सुथरी तो मैं घणी ही थी। ए माँ, क्यों मजाक करे? छोड़ ने सुरेश ने। किसी किसी बात मजाक करे माँ। माँ, पाट जाइए। माँ, छोड़ दे, इसकी टी शर्ट पाट जाओगी। तू क्या बोल रहा? तू भी तो शाम को माँ, कैसे हो? फिर माँ कौन है? लुगाई ने कोई माँ कहा करे के? और तू क्या सोचा? मैं मर गई? मैं मरी कोनी हूँ, मैं आड़े ही हूँ। बेबे, बाबू ने बुला। चल, तेरा ब्याह करूंगी मैं। धन आली बहू चाहिए ना? माँ, छोड़ दे। गाड़ी चाहिए तन्ने? गाड़ी चाहिए। क्या हो गया भागवान? हाथ मत लगावे। क्या हो गया फिर? अर के कहे भागवान? तेरे बेटे की बहू दिखदी कोन तन्ने? क्या हो गया रे थारी माँ के? माँ? बेरा ना माँ, बाबू। क्या हो गया? बोली बोली बात करण लाग रही है। माँ, तू क्या करण लाग रही? के करे माँ? तो माँ ने माँ नहीं कहूंगा और क्या कहूंगा? के कह रहे हो? जश्न मना रहे हो? बहू किसी है, धन कितना लेके आओगी? मेरे बाप ने धन कोन दिया था? हल्ली बैठ के आराम न गड़ रखी थी। आज, आज की कर? छोड़ दे। के कर? मैं इनको बेगवान कोनी। के कर है? रुक जा। बाबू। देख, छोड़ दे। मर जाओ, छोड़। छोड़ दे, छोड़ दे। मारूंगी ना। छोड़ ना, मारूंगी। छोड़ दे, बाबू, छुटा ले। खड़ा, छोड़ दे। छोड़ मेरा। बैठ, बैठ, पकड़, मेरी माँ पकड़। चले जाओ। भाभी। हाँ राज। भाभी। हाँ। नू बता, मन तेरे तेरे साथ के के होया था? देवर, के बताऊं? भाभी। भाभी, पाणी, पाणी ल्याणा पड़ेगा। सोनिया थी, वा कित गई? सुरेश था उरे। माँ। के सै? खागा माँ नै? अर क्यों बैठ्या मेरे धोरै? तन्नै कोई काम कोनी? माँ, तेरे कुछ भी याद कोनी? क्यों, के हो रहा था मेरे? कुछ ना, वो आपनै थोड़ा चक्कर सा आ गया था। फिर चाहे तेरे भाह मैं मर जाऊं, क्यों बैठ्या तू मेरे धोरै? आप चक्कर नीचे आ गया, हैं? आप नीचे जाओ, आराम कर लो। क्यों? कोनी करूं, उरे रहूंगी। तू कौन काढणी है मेरे घर में तै? तू आराम कराओगा मन्नै? माँ, किसी बात कर रही है? अर किसनै घर तै काढ दी तू? मैं तो कहूँ था, तू नीचे बैठ के आराम कर ले जा। तू किसी बात करण रहा? के हो रहा मेरा आराम नै? ठीक सूं मैं। आपनै चक्कर आ गया था। मैं थप्पड़ मार दूंगी खींच के। तू मेरे तै फालतू बातें ना करया कर, तू मन्नै देखे भी अच्छा कोनी लगदा। माँ, मारणा पीटणा, मन्नै तो उन चीजां की आदत सी पड़ रही है। चाहे मेरे तो मन्नै जान तै मार द्यो। अच्छा, कर दूं फिर तेरा काम? फिर तू किसी माँ, अपनी औलाद नै मार देगी तो? चल नै, बेकार, कड़ै मुंह लग गया मेरे। वो बता मन्नै कित गया सुरेश अर वे? नीचे गए वे तो। ठीक सै, नीचे गए। देख्या माँ, भगवान के घर देर सै, अंधेर कोनी। थारे कर्मां का फल तो थमनै मिलेगा, पर नू ना बेरा कद मिलेगा। यो ढंग देख्या तो जल्द मिलेगा। बाबू, ये था यो, जी तै मार दिया होंदा मैं तो जमा। भाई, तू तो बच गया। अरे, एक बात बताऊं, उस समय तो वा बहू बबकारै थी। बाबू, नू क्यों होया करे है? अरे, होया करे, धरती के ऊपर सारी चीज हो सै, अच्छी भी हो है, बुरी भी हो है, और इसके भीतर ही वा बहू आवण लाग ली सै। बाबू, मन्नै तो लागता कोन्या, और ये जंजाल था यो तो। न्यू कह्या करै, अधमौत मर ज्या ना जब कोई, और तो न्यू तंग करया करै, उसकी आत्मा नै शांति कोन्या मिल रही। तो बाबू, उस बहू के गेल्या के हमने, वो बहू गेल्या हमने कोई बाबू, अच्छी बाबू, प्रिया। हाँ, भागवान, आजा, बैठ जा, बैठ जा। और ठीक सै? हाँ, ठीक सै। तबीयत ठीक सै तेरी? मेरे के हो रहा था? तबीयत ठीक सै? माँ से तो ठीक सूं, मेरे के हो रहा था? ना, कुछ ना, कुछ ना, चक्कर से आ गए थे, तू पड़ गई थी। हाँ बेटा। ठीक सै तू? अरे, अच्छी बात करो ना, ठीक सै तू? अरे, ठीक सूं मैं। के हो गया था? के महसूस हुआ है तन्नै? मन्नै तो किमे महसूस कोनी होंदा, बस एक बार नू चक्कर सा आ गया था, अंधेरा सा छा गया था मेरे आगे, तो किमे कोनी दिख्या मन्नै तो। हाँ, न्यू है, न्यू है, एकदम पड़ गई थी तू, फिर सारयां नै तेरे हाथ पां मसले हैं, फिर तू ठीक हुई है, देख। देख, किसी बात बता, ना तो के बेरा के हो जाए तेरे, ठीक सै ना इब तू? हाँ, न्यू ठीक सूं। हाँ भाई, ध्यान रख्या करो थारी माँ का। माँ के किमे होवे ना होवे, आज मेरे अर सुरेश का तो पक्का गंडा हो लिया था। तू बेरा ना के एकदम तै के भांडण लागी थी, के बोलण लागी थी, तो ना किसी बात करे सै, अर के बेहूदी बात इन बालकां आगे मैं बेहूदी बात क्यों करूंगा? मैं एक बात बता, और बालकां के आगे देख, देख, या घिट्टी देख लिया, लाल बना दी। ए, तन्नै इसके कुर्ते पाड़ दिए होते, तन्नै इसकी घिट्टी भींच ली, मुश्किल छटाई है। मेरे छोरे कै पांच आंगली ना लगाई, अर मैं घेटी भींच सकूं के? हो सकै ऐसा, ऐसा काम? बाबू। या होई है या कार है? जाए ते हम बतावण लाग रहे तेरे ते, ना हम झूठ थोड़ी बोलां हां, किसे और का नाम ना लिया। देख क्यूकर डरे बैठे हैं बालक, आज तै पहले ना डरे तेरे ते ये। भाई, आज के बाद माँ तै पेटा मिठाई मत मांग लिए। ऐसा के था फिर, मन्नै बताओगे कोई? 1 किलो तो तू मिठाई खा ली। क्यों बातां नै घुमाओ, माँ नै साची बता दो। सच्ची तो के बताऊं भाई, ऐसा है, कोई बात ना, हो जाएगी ठीक स्याणी। तन्नै है ना, मैं उड़ै दिखा कर ले आऊंगा, वो एक बाबा है, तो वो करया करे। हाँ, तो किमे होया भी होगा मेरे में? झाड़ी लाया करे वो। थम बताओगे किमे? बता दे दी, कुछ ना होया तेरे, तू ठीक सै। बाबू बता दे ना, माँ, के नाम है? के था बेटा, बता, तू बता दे। बता बेटी, तू बता दे। मन्नै तो नू लाग्या के परी आ गई थी तेरे अंदर। कड़े सत्यानाशण का, काले मुंह का नाम ले सै तू मेरे धोरै। मैं न्यूए देख के राजी कोनी थी सुनै। अर वा मेरे में। माँ ए सै अपणी, माँ ए सै। ठीक सै, ठीक सै। कौन बाबू? थारी माँ है, ठीक सै, तेरा कुछ ना हो रहा। नाम ना ले, इतनी तेज हो। हाँ, बस। कोई ना माँ, परी कोनी थी, नुए चक्कर आ गए थे। अरे बाबू, माँ का इलाज कराए लियो। हाँ। इलाज तो कराणा पड़ेगा। कोई बात ना। दिक्कत हो जाए। हाँ, वो तो दिखा दिया करै, हाँ, वो ठीक ठाक आदमी नै भी दिखा दिया करै, वो बाबा ऐसा है, मैं आज शाम में लेकर चल लूंगा तन्नै। माँ का इलाज? इलाज तो थारा बंधैगा एक एक का। भाई रे, इसमें तो फेर आ ली। और तू कित जा सै कूड़े में? तू है तो सांपां की माँ। बाबू। डट जा, डट जा, भागवान, डट जा। भागवान कोनी सै, कोना में लाग जा। हे दादा बसा दे, हे दादा बसा दे, हे दादा बसा दे, सब ठीक हो जाएगा। डट जा, डट जा भागवान। बाबू। डट जा। छोड़ दे बाबू। ए, सोनिया, पानी ला दे। वो गंगा जल गिरा। ए, गंगा जल लिया। ए, गंगा जल लिया। लिया, लिया गंगा जल। हम किमे कोनी करते। कोनी करते। डट जा। शांत हो जा। इलाज कराओ। शांत हो जा। एक मिनट में डंडा बांध दो। हाँ, शांत हो जा। मैं कोनी करवा। शांत हो जा। बस, बस। ओ भाई, भाई, मैं तो देखा कर लेनी पड़ेगी। भागवान। क्यों रे, न्यू क्यां तै डरे हो तम? मैं के किमे कहूँ तमने? क्यां तै बेटा जाडा चढ़ रहा तेरा? कोई बोले भी गा? कोई बताओ भी गा मन्ने? के चाल के रहा? क्यां तै डरै बेटा न्यू? ना, ना, ना माँ, जाडा चढ़ रहा, जाडा। माँ। जा, वो कोट पहर ले, हांडी जा आधी बाजू की उसमें। बाबू बतला ले होगा तेरी गेल तो। सुरेश, चाल भीतर, ग्रह नक्षत्र सही कोनी चाल रहे। ए बेटी, मैं भी आऊं के? ना बाबू, बस। ठीक सै तू? ठीक सै? हाँ, ठीक सूं मैं। चाय बना के ले आऊं? हाँ, बना ले। जा तो। आया बेटी, आया। तू इतना आराम से बैठ। की बढ़ रही है? कुछ ना, कुछ ना, आराम से बैठ। लोट जा, लोट जा। मैं लोट जाऊंगी, मेरा जी करेगा जिते। हाँ, ठीक सै, मैं चाय बना ल्याऊं। के हो रहा है इनके? वो उसतै आगै, वो उसतै आगै। बतावें भी कोनी। बतावें क्यों कोनी अनीता? मेरे भी हाथ किमे के हो रहा सै? सारे फूटे पड़े सैं। बाबू, दिखा, मेरा तो हाथ उतर गया, दर्द बहुत हो है। अरे मैं नू कहूँ हूँ, मैं तो उसने नू बगा दिया ना ठा के, जणू तो मेरा किसे गुड़िया ने बगा दिया करे हैं। मैं नू कहूँ, उसमें एकदम इतना हंगा आया क्यूकर, मैं तो भीत के जाके लगा, मेरा तो खवा भाई साहब इतनी दर्द करे थे। मेरे के लगी है, बन रही है बाबू, तले मारा बगा की ना। बेरा ना के हो रहा है इसका तो भाई, के बनी है के ना। बाबू, भाई, मन्ने तो पहले शक था, इब पूरा यकीन हो गया कि थमने भाभी गैल गलत करया है। अरे डट जा, हम क्यों गलत करांगे? हमने क्या कर दिया ऐसा? तू भी वही बात करने लाग रहा है, तन्ने शर्म आनी चाहिए, तन्ने न्यू देखना चाहिए। घर में किसे हालात चालण लाग रहे हैं, किसी कंडीशन चाल रही है, अरे हम मर मर के रोज जीवण लाग रहे हैं, और तू भी वही बात करने लाग रहा है। तो यार सब कुछ थारी वजह तै तो होया है, थमने करया है, मेरे गैल ऐसा कुछ ना होया। हाँ, करया है हमने, मारी हो। और फालतू बोले है ना, जै या बात तन्ने अपने फाल पाड़ दिया, थोबड़े में तै काढ दिया दोबारा, तन्ने भी जान तै मार देंगे, जान तै मार देंगे तन्ने। मार दो, मन्ने मार दो। इब तो एक जनी सधण लाग रही है, फिर मैं भी सधूंगा थमने। अरे भाई, यो मैं के कह गया? अरे राज बेटा। ना मारो ना। हाँ बेटा, इसी कोई बात ना सै, इसी कोई बात ना है बेटा, तू बालक सै, बेटा सै मेरा, इसी कोई बात ना सै, हमने कुछ ना कही थी, पर या तई भी बेटा, तेरी माँ बीमार सै, दिखा के ल्याणी पड़ेगी। बीमार ना है, उसके लक्षण आगे आ रहे हैं। अरे माँ तो तेरी भी होगी रे वा। जिसा बोओगे ना, उसा काटोगे। अरे माँ ने न्यू ना कहा करते मेरा बेटा, देख तू तो स्याणा सै ना। तो मेरी भाभी ने के बिगाड़ा थारा? क्यों मारी वा? भाभी थमने मारी है, और उसका सबूत है थारे भीतर बैठे डर। और थमने कोई भी तेज बोलता आज इंसान न्यू लगे है कि प्रिया बोल रही है। अरे बेटा, तो राज होगा। इसी कोई बात ना सै बेटा, इसी कोई बात ना सै। तू एक काम कर, तू चले जा और जा, तेरी माँ ने संभाल ले, जा रोटी टुक्का खा ले, जा, जा बेटा। मैं तो खा लूंगा रोटी। बड़ा स्याणा, जा, जा, बड़ा स्याणा, जा। बैठ जा ना, मेरे क्यों मां बड़न हो रहा है, बैठ जा। तो परे न हो। के करूं? न्यू लागे है कि विवाह थी, कित बड़ूं मैं? भाई, मन्ने लागे है, यो तो भाई काम हमने कर राख्या है, तो देख करे का सरिया हुआ करे भाई। भाई, मन्ने तो डर लागे है, मैं आप डरूं हूँ मेरे यार। आड़े आ जाएगी किते न किते, के बेरा आड़े पावे। भाई, या दिखा के ल्याणी पड़ेगी, दिखा के ल्याऊं। अर तो मन्ने तो न्यू भी तो डर लागे है, कदे या राह में मेरी घीटी बोच दे। ना बाबू, एक काम कर, स्याणे ने आड़े बुला ले, घर का इलाज बंधाणा पड़ेगा। भाई, मन्ने तो आप डर लागे, मैं तो काल भी मूत लिकड़या होंदा। बाबू, मन्ने तो एकले बैठे डर भी लागे, तू मेरे तै दूर मत होवे। भाई, के बताऊं, चल आजा, सै एक बाबा वो जिसका मैं कल जिक्र कर रहा था ना, चलो बाबा के धोरे चलांगे, उसने सारी बात बतावांगे, देखां वो किमे समाधान कर देता है। रैली काढ रखी इसने। न्यू बतावां है, वो भूत भातां का पक्का इलाज करया करे। चल एक बार उड़े चल। हाथ पकड़ ले मेरा। हाँ, चल, चल, चल। बेटी। फिर वे ब्याह खातर लत्ते कपड़े ले आए तम? हाँ बेटी, सारे कपड़े आ गए, चिंता ना करे। एक आधा कोई काम रह रहा होगा, हाँ। और तो उसने भी कर दूंगा मैं, चिंता ना करे तू, सारे काम ओके हो जाएंगे। सुथरे सुथरे लत्ते लाइए बाबू मेरे। और माँ, मेरी छोरी भी आओगी, सब तै बढ़िया लत्ते होने चाहिए उसके। आए बेटी, आए, तेरी छोरी म्हारी किमे कोनी लागती है, हैं? आखिर म्हारी दोती सै, म्हारी दोती खातर एक तै बढ़मा एक फ्राक, सूट, जो कहेगी, जिसी चीज कहेगी, मेरी बेटी खातर वही चीज ल्याऊंगा। ठीक सै ना? ए भाई, ब्याह हो लेने दे अपने, फेर नफराम। हो लिए थारे पचोल। भागवान। बाबू। ए बेटी, क्यों जिक्र कर रही थी? वो फेर जिक्र मेरा तो किमे ल्याओगे, मेरी भी तो सौतन आओगी इस घर में। भागवान, किसी बात करने लाग रही है तू, हैं? तू है जो कम के बार बार भागवान करया करे? तेरा बेटा की बहू सूं। और गंजे, के बोल रहा सै? कपड़ा लत्ता, मेरी भी तो सौतन आओगी, मेरा के लेके आए सो? जो तू कहेगी ना, वो सारा सामान आ जाएगा, चिंता ना करे। यो काम है ना, सुख तो हो लेण दे एक बे। बाबू, माँ के इलाज का के होया? वो सुरेश का ब्याह नेड़े आने लग रहा है। बेटी, देख के आया हूँ मैं, लेके जाऊंगा इसने आज। तेरी माँ का इलाज तो बांध रखा है। और तू के बोल रहा है? के कर रही है? के कर रही है? छोड़, ये गिट्टी बिच्छा कर रही है। छोड़ दे इसने। छोड़ दे, छोड़ दे, हाथ जोड़ूं सूं, छोड़ दे। तेरी भी तो छोड़ दे। शर्म नहीं आती बुड्ढे? हाथ गेरण लाग रहा है। अरे बेटा, देखे, देखे तेरी माँ ने रे, देखे तेरी माँ ने, देखे, देखे राजे, अरे के, देखे बेटा। इसकी माँ कोनी, इसकी तो भाभी सूं। मैं घर ना जाऊं हूँ, जब ब्याह होगा ना, जब आ जाऊंगी। और ब्याह तो के, जब माँ का इलाज हो जाए ना, जब बुला ले। ए, सुरेश, छोड़ दे बेटी। मैं बाद में ले जाऊंगी। ए, सुरेश, 12 रुपए तो लेके जा। ले जा। जा, झोला तू लेके आ, दे के आ उसने, भाज ले। खांच दे उरे तै। मैं तो जाऊं सूं। हाँ। भाई, समझा रे तेरी माँ ने। बार बार समझा रे तेरी माँ ने। बुड्ढे, गांठ तन्ने भी निकाल ली थी। अर देवर, न्यू बता दे, तू जा कित रह्या था? भाभी, मैं तो नौकरी का बहाना दुआ के अर सुरेश बोल्या, "तू गुड़गांव जा।" मन्ने तो यार दोस्त तसल्ली करी, उससे पहले तो उन्होंने रो मत रे भाभी, रो मत रे। जो कर रही है ना, बिल्कुल सही कर रही है। अणने यो ही फल मिलना चाहिए। न्यू बता दे देवर, मैं सुथरी कोन थी? मैं के काम कोन करया करती इनका? मैं सारा काम करया करती। मैं एक धन ए कोनी लेके आई। इनने फिर भी मैं गला मोस के मारी सारा ने, सारा गला मोस के मारी थी। रो मत ना भाभी, जितनी तू दुखी है ना, उस तै बाध दुखी सूं मैं। अर जालिमां ने तो तेरा मेरा रिश्ता का भी कलंक लगा दिया था। मन्ने तो तू सदा माँ समझी। देवर, मन्ने भी अपने बालकां समान समझा था। मन्ने न्यू बेरा था ये न्यू दुश्मन मन्ने मार देंगे। मन्ने तवे गेल घोट के मार देंगे। अरे भी ये दूसरा ब्याह करण चाल पड़े, इनने मैं खत्म कर दी। तो ये उसमें क्या, ये धन के लालची, ये पापी है, ये पापी। इन पापियां का कोनी भरा। भाभी, जो तेरे तै बने, तू वो कर, मैं तेरे साथ सूं। अन गुनहगारां ने या सजा मिलनी चाहिए। भाभी, भाभी। के करूँ?